न्यंमि पासापिं, सकसित ज्वजलपा दु। थौंया 163 कःगु नेवाः म्ये ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने हाजिर जू वये धुन। थौंया दिं नेपाल सम्बत 1144 तछलाथ्व ज्यापुन्हि खः। अथे धइगु 2081 साल असार महिनाया 8 गते सन्चरबार। थौं सिद्धार्थ गौतमं गृह त्याग याःगु दिं धकाः नं धयाबिया। थौंया नेवाः म्ये ज्वलय् न्हापा न्हापा थें न्यंमिपिनि प्रतिक्रिया नाप छकू निकू उगु थुगु नं ज्वना वयागु दु। थौं ज्यापुन्हि, ज्यापुन्हि झाः निभाः छानाः हप हपमिंक तांन्वयाच्वनी। च्वच्वंथें च्वने मछुयाच्वनी। झंगः पंक्षीत तांन्वयाः लःतने पियाच्वयाः वा वां खानाच्वनी। थ्व झाः वा मवल धाःसा बँय् च्वंगु लः सुना वनाः झंगः पंक्षीतं लःतने मखनाः सी। नेवाःतय् संस्कृति कथं ज्यापुन्हिया दिंत दक्वसिबय् ताःहाकःगु दिं धाइ। अथे हे दक्वसिबय् ताःहाकःगु चाः धकाः यःमरि पुन्हियात मानय् याना वयाच्वंगु दु। तिथिया ल्याः कथं दच्छिया 360 दिं दइ। थ्व हे कथं दच्छि यंक धायेमाल कि नेवाःतय्सं 360न्हु धायेगु चलन दु। तर अन्तर्राष्ट्रिय मान्यता कथं 21 जुनयात दक्वसिबय् ताःहाकःगु न्हि व 22 डिसेम्बरयात दक्वसिबय् चिहाकःगु न्हि धकाः मानय् यानातःगु दु। थथे हे थ्व हे मान्यता कथं 365 दिनया चाहिँ दच्छि धाइ। नेवाः संस्कृति कथं दक्वसिबय् ताःहाकःगु दिं ज्यापुन्हि खुन्हु ज्या याना मगाःम्ह व यःमरि पुन्हि खुन्हुया चाया द्यना मगाःम्हय्सिनं सुख सी मखु धकाः धायेगु या। थ्व हे धापूया अर्थ मेगु हे कथं नं दये फु। ज्यापुन्हिया दिं न्हिखाक्क ज्या याये मत्यः धकाः यलय् च्वंपिं खास यानाः परम्परागत ज्या याइपिं सिकःमि, दकःमि, लुकंमि, तंम्वः सुइकाः ज्यापुत बान्ति, ज्यादी, अले मंगलय् काति दबुलिइ जुइगु संगीत भोजय् न्यं वनी। थथे धइगु थुखुन्हु मंगलय् काति प्याखं हुइकेगु काति दबुलिइ उबलय् यलय् च्वंम्ह जुजु सिद्धिनरसिंह मल्लं चिनातःगु 35 पु भजनयात खिंया तालय् 35 पु ग्वारा हालेगु याइ। गुलिसिनं 35 पु राग नं धायेगु या। थुखुन्हु मल्हार राग नं हालेगु याइ। थ्व राग हाल कि वा वइ धइगु जनधापू दु। नेवाःतय् चलन कथं ज्यापुन्हियात ताःहाकःगु न्हि मानय् यानाः थुखुन्हु यलय् संगीत उत्सव जुइ। थ्व हे चलनयात नाला कयाः युनेस्कों दक्वसिबय् ताःहाकःगु न्हि जुन 21 तारिखयात विश्व संगीत दिवस मानय् याना वयाच्वंगु दु। विद्वान संस्कृतिविद् सत्यमोहन जोशीया धापू कथं जुन 21 तारिखयात अन्तर्राष्ट्रिय संगीत दिवस घोषणा याःगु धइगु हे नेवाःतय् ज्यापुन्हि खुन्हु काति दबुलिइ हालीगु संगीत उत्सवयात आधार काःगु धकाः च्वयातःगु दु। नेवाःतय् ताःहाकःगु न्हियात युनेस्कों अनुकरण यानाः ताःहाकःगु दिं 21 जुनयात विश्व संगीत दिवस धकाः मानय् याःगु धइगु नेवाःतय्गु लागि जक गर्वया खँ मखु, राष्ट्रिय गौरवया खँ खः। तर यलय् जुइगु उखुन्हुया संगीत महोत्सवया प्रभाव न्हापा स्वयाः दँय्‌दसं कम जुया वनाच्वंगु व परम्परा न्ह्याके थें जक जुयाच्वंगु खने दु। वा वइ धकाः आकाशय् पाल छकू तयेगु, निज्वः भ्वय् छकू लायाः निज्वः मनूत च्वनाः कर मितय् याये थें जक जुयाच्वंगु खने दु। थ्व परम्परागत ज्यायात व्यवस्थित रूपं लिपा थ्यंक न्ह्याका तयेत, थ्व हे गौरव थकायेत आवश्यक व्यवस्था यायेत आः संघीय तथा प्रदेशीय सरकार नाप यल महानगरपालिकां नं माःगु व्यवस्था यायेमाःगु इमिगु कर्तव्य खः। थ्व जुल थौं ज्यापुन्हि लसताय् यलय् जुइगु संगीत महोत्सवया बारे छत्वाः खँ। आः यलय् च्वंम्ह सन्यासी जुजु नामं नांजाःम्ह सिद्धिनरसिंह मल्लं चिनातःगु छपु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये संगीत तयातःम्ह योगेश राज व अले हालातःम्ह सत्यनारायण मानन्धर खः। म्ये बोल थुकथं दु। जुहुइ जिलस्वां सासि लाया, कस्तुरी कुकुमन देछाया, अगुलकु कपुल मतन, मछिया चछिया उयोगन, प्रभुया वचन भालपाव, लस्वया न तु नसन फाव, काममिन दाहाल पकाव, ख्वबिन धतुरी लिव चाव, पर परमस दिक ख्याल, कुचितया कापन बेहाल। थ्व म्ये चाहिँ पुलांगु पति भाय् जूगुलिं झीसं नं थुइके नं मफये धुंकल। आः थुकिया चाहिँ भावार्थ थुकथं च्वयातःगु दु, न्यनादिसँ। द्यनीगु लासाय् जुइस्वां व जीस्वां नस्वाः वय्क लिसा लिसा कयाः नस्वाः वय्का तया। थथे याना च्वंसां नुगलय् मि छ्वयाः दाः जूगु क्वमलाः। कस्तुरी व कुकुमं धइगु छताजि वस्तुया म्हय् बुला च्वंसां मनया सन्ताप चिला म्वः। चच्छिं हे अगुचाय् सिलस्वां च्याकाः नस्वाःगु धूप थना तयाः कपूयागु मत च्याका तयाः नस्वाः वय्का च्वंसां मन छतिं याउँगु मजू। प्रभुं नं जि वये धकाः धयाहःगुलिं वइ धकाः पत्याः यानाः चच्छिं लस्वया च्वंसां सुथय् जूगु हे मचाः। प्रभु झाये मझाः, वसपोलय् जकं वये धयाः नं मवःसे च्वनीगु ख्याः खँ जुल। कतःपिनि नुगलय् घाः सह यानाः सह याये मफु धकाः थ्व चाहिँ म्ये च्वयातःगु जुल। आः न्यनादिसँ थौंया न्हापांगु म्ये। थौं ज्यापुन्हि, ज्यापुन्हि झायाः निभाः छानाः हप हप मिंक तान्हुयाच्वनी। च्वच्वं थें च्वने मछुयाच्वनी। झंगः पंक्षीत तान्हुयाः लः त्वने पियाः छायाः वा वां खानाच्वनी। थ्व झा वा मवल धाःसा नं वा मछिं। थौंया न्हापांगु म्ये धुंकाः वंगु नेवाः म्ये ज्वः न्यनाः थीथी कथंया हिसि दुगु किपा नापं ज्वजलपा, नमस्ते, पिन्त नं सुभाय् छ्वयाहयादीपिनिगु नां ब्वने। दक्वसिबय् न्हापांगु नां दु सुदेश शिलाकार, अले कान्छा भाइ क्वजु, रमेश कपाली, अमर बहादुर डंगोल, चौथी महर्जन, तुलसी केशरी क्वजु, गीता खड्गी, किरण खड्गी, रवि जोशी, अले रवि जोशी, रत्नमाया जोशी, राजु सिक्राकार, समीर शाक्य, राकेश महर्जन, रत्नमाया कोलो। थथे वंगु ज्याझ्वः मुक्कं चाहिँ नि पीपिम्हय्सिनं चाहिँ नि शेयर यानादीगु जुल। उकी मध्ये सानछोरी शाक्य, राकेश महर्जन, निनु श्रेष्ठ, राजेन्द्र सुवाल, जयप्रकाश शाक्य, रामबाबु श्रेष्ठ, नरेश श्रेष्ठ, मदनमान राजभण्डारी, सुदेश शिलाकार, राजवीर डंगोल, आनन्दमोहन रञ्जित, रमेश कपाली, नरेश यम श्रेष्ठ खः। थुलि मध्ये राकेश महर्जन जुं निगू ग्रुपय्, रमेश कपाली जुं 19गू ग्रुपय्, मदनमान राजभण्डारी जुं स्वंगू ग्रुपय् चाहिँ नि शेयर यानादीगु जुल। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थथे सहभागी दइधइगु मनंतुना। आः कमेन्ट ब्वनेगु सुरु याये। दकलय् न्हापांगु कमेन्ट दु मानिक शाक्य, वय्कलं थुकथं च्वयादिल, तारेमाम ज्वजलपा शान्तराज दाजु, तसकं तांन्वः का, छःपिनिगु ज्याझ्वः न्यनाः थुलि सिचुल कि तांन्वःगु हे ल्वःमना वन धकाः वय्कलं च्वयादिल। ज्याझ्वः न्यनाः तांन्वःगु हे ल्वःमं धायेबलय् ला जितः ला झन हे न्ह्याइपुसे च्वंगु जुल। अले जितः नं ला चाहिँ तांन्वःसां चाहिँ सिचुगु हे महसुस जुल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। थथे मदनमान राजभण्डारी जुया कमेन्ट थुकथं दु। ज्वजलपा शान्तराज जु, नमस्कार, भवतु सर्व मंगल। थौं नेपाल सम्बत 1144/8,1/9,7 अर्थात् 1144 तछलाथ्व नवमी संल्हु सञ्चरबारया न्हिकुन्हु सकसित ज्वजलपा भिं सुथ। आज 2081 असार 1 गते ज्येष्ठ शुक्ल नवमी संक्रान्ति शनिबारको दिनमा सबै सुखी र निरोगी होऊँ। 15 जुन 2024 को दिनमा समस्त देवदेवीहरूको कृपा दृष्टि हामी सबैलाई सधैँ प्राप्त भइरहोस् भनी शुभकामना व्यक्त गर्दछु। जय शनिदेव धकाः मदनमान राजभण्डारी जुं च्वयादीगु जुल। थ्व बारे अमृतरत्न शाक्य जुं थुकथं च्वयादिल, ज्वजलपा, थ्व नेवाः ज्याझ्वः खः। थन तइगु कमेन्ट ज्याझ्वलय् ब्वनाः न्यंकीगु जूगुलिं कमेन्ट फतले फक्व नेवाः भाषां तयादिसँ, बांलाइ, सुभाय् धकाः वय्कलं च्वयादीगु जुल। अमृतरत्न शाक्य जु, खय्‌भाय् नं झी नेपाःया भाय् जूगुलिं झीसं थुइत नं छ्यलाबुला चाहिँ फातुफुतु याःसां नं छुं आपत्ति ला मजू थें च्वं। न्हापा रेडियो नेपालय् नेवाः भाय् खः छगू हे उच्चारण याके बी मखु, अथे जुयाः झीसं उबलय् रेडियो नेपालत विरोध नं याना। आः देशय् लोकतन्त्र वये धुंकूगुलिं पञ्चायत थें संकीर्ण मजुसे झीसं झीगु देशया भाषात दक्व हे चाहिँ नि झीगु खः धइथें व्यवहार यायेमाः थें च्वं। अमृतरत्न शाक्य जुया बिचाःयात सुभाय् दु। किरण खड्गी जुया कमेन्ट थुकथं दु, ज्वजलपा, थौं छिपाखें यल देय्‌या छुं बहाः बही मध्ये छुं छुं खँत नापं यलया प्यंगः थुगुया बारे सीकेगु इच्छा जुल। नापं ऋतुया नां दुथ्याःगु म्ये छपु नं इनाप याना धकाः वय्कलं च्वयादीगु जुल। किरण खड्गी भाजु, छिगु इनापयात चाहिँ नि जिं ध्यान तयाः यलया बहाः बही मध्ये चाहिँ नि छुं खँ नापं प्यंगः थुगुया बारे नं छत्वाःचा ज्वनाहयागु दु। अले छपु म्ये नं चाहिँ नि ठ्याक्कै ऋतु दुथ्याःगु म्ये ला मखु, झी चाहिँ नि 12गू महिना चाहिँ नि 12गू किसिमया चाहिँ नि स्वां ह्वयाच्वंगु बारे चाहिँ नि म्ये छपु छितः न्यंकेगु बिचाः यानाच्वनागु दु। यल नगरया दुने प्यंगू दिसाय् प्यंगः थुगुरु दु। थ्व थुगुरु अशोक महाराजया म्ह्याय् चारुमति नेपालय् वःबलय् दय्काः थकूगु धइगु किंवदन्ती दु। थौं तक नं नेपाःगाःया बौद्धतय्सं थ्व थुगुरुयात भावपूर्ण श्रद्धा तयाः पुजाआजा याना वयाच्वंगु दु। नेपाःगाःया संस्कृतिं प्यम्ह गनेद्यः, प्यम्ह करुणामय, प्यंगू च्व धाःथें प्यंगः थुगुरु धायेगु नं चलन दु। पूर्वपाखे त्यता थुगुरु, पश्चिमपाखे पुचा थुगुरु, उत्तरय् इबही थुगुरु व दक्षिणय् लगं थुगुरु नामं नांचाः। थ्व प्यंगः थुगुरु मध्ये दक्वसिबय् तःगःगु लगं थुगुरु, दक्वसिबय् चीगःगु त्यता थुगुरु खः। गुंलाबलय् प्यंगः थुगुरु काः वनीगु धकाः बाचा इलय् दनाः बागमती ख्वाल सिलाः थुगुरुपतिं दय्के वनीगु चलन आः नं कायम हे दनि। थथे प्याःपुखुलिइ तुति चाया वनीगु नं चलन दु। यलय् गुलि नं बहाः बहीया संस्कृति दु, इपिं दक्व प्यंगः थुगुरुया दुने लानाच्वंगु दु। थ्व बाहेक किपुली, बुंगय्, च्वभाः, वा देशय् नं बहाःया संस्कृति दु। थौंकन्हय् यलय् 15 बाः, 15 बाइ धायेगु चलन दुसां किपू, च्वभाः, वा देशय् च्वंगु बाः नाप 18 बहाः व 19 बही दुथ्याकाच्वंगु दु। गुगु थथे दु, बाः मध्ये 18 बाः थुकथं दु। क्वाः बहाः, धुम बहाः, बु बहाः, वम बहाः, ज्यः बहाः, यच्छु बहाः, सु बहाः, भिंछि बहाः, उ बहाः, तंगः बहाः, गुजि बहाः, चुकः बहाः, किपू बहाः, हःख बहाः, दौ बहाः, तः बहाः, सि बहाः व च्व बहाः। थथे 19गू बही थुकथं दु। गुइतः बही, इलाः बही, उबाः बही, थपाः बही, जाबाः बही, इबाः बही, किनु बही, न्हाय्कं बही, ख्वाय् बही, नः बही, एकछेँ बही, क्वन्ति बही, धपकाः बही, ई बही, चिकं बही, पुचा बही, बुंग बही, किपू बही व वा बही। थ्व जुल यल देशय् च्वंगु मू बहाः व मू बहीया नां। थ्व मू बहाः व मू बहीया नं कचा बहाः, कचा बहीत तःगु मछिं दु। थ्व दक्व धयाच्वनाः थन साध्य मजुल। थौंत थुलि हे जुल। आः न्यनादिसँ छपु प्राचीन म्ये, गुलित फसाद बी त्यना कृष्ण। गायिका कमला स्थापित, संगीत संयोजन कान्छा बुद्ध बज्राचार्य। मफया। प्राचीन म्ये धुंकाः अनिल सुवालजुया चाहिँ कमेन्ट ब्वने, वय्कलं थुकथं च्वयादीगु दु, ज्वजलपा शान्तराज, नेवाः म्येज्वः 162 बांलाः। दकलय् लिपा टंकराज शाक्य धुंकाः निशा देसारं हालातःगु म्ये छं जि यःथें म्ये बांलाः। थ्व म्ये न्हापा नाति बज्रया जिपिं दुगु नःलि पुचःया म्येचालय् शालिकराम कपालिं हालातःगु खः। केशर नेवाःया संगीतय् दुथ्यानाच्वंगु जुल। छिके दुसा छकः हाय्केत इनाप यानाच्वना धकाः चाहिँ अनिल सुवालजुं च्वयादीगु जुल ला। अनिल सुवालजु, थ्व म्येचा जिके दु ला। थ्व नेपाल सम्बत 1103 सालय् पिहां वःगु खः। नाति दाइया चाहिँ नःलि पुचः धयागु संस्था चाय्कातःगु धाये ला गय् मखु ला। उ टाइमय् नाति दाइ छेँय् चाहिँ थ्व रेकर्ड याःगु खः। नाति दाइनं कं अनुसार बहनीसिया टाइमय् क्वथाय् चाहिँ नि सुकू धंकाः अय् किसिमं चाहिँ नि थ्व रेकर्ड याःगु धाःपति न्यना ला, नाति दाइनं धाःपति का। आः थ्व हे म्ये जिके दु ला दु खः, तर रेकर्डिङ भचा स्यने धुंकल थें च्वं। अय्सां जिं फक्व न्यंके कुतः याये। छं जि यःथें, यः जि नं छ यः धकाः जुल हे छु ग्वः। म्ये संगीतकार केशर खः, वय्कः थौंकन्हय् मदये धुंकल। गायक शालिकराम जुल, कपाली धकाः छिं धयादीगु थें जिं सिल। रचनाकार दुर्गालाल श्रेष्ठ खः, न्यनादिसँ। छं जि यःथें यः, जि नं छ यः धकाः जुल हे छु ग्वः। यय्कनं थौं झी निम्हनिखे दोष बीं जिं स्वइतुगु। झी ज्वलय् नं गुलित मापुसे संक म्हगुसे म्हंकन। झी ज्वलय् नं गुलित मापुसे संक म्हगुसे म्हंकन। जन्म छिं बाय् मफु धकाः नं द्यः थिया पाफय्कन। द्यः थिया पाफय्कन। थौं जुल झी सु सुथय् जुल स्वइगु धाय् जिं भुल थ्व। यय्कनं थौं झी निम्हनिखे दोष बीं जिं स्वइतुगु। प्रेम याले थःथवय् झी ज्यान भपाय् यय्कागु। प्रेम याले थःथवय् किस्मतया खेल थें खः। म्हाः ला धाये व स्यंकेगु। म्हाः ला धाये व स्यंकेगु। घौछिया बेहोस जुइगु, सीगु थनया प्रेम खः। यय्‌कनं थौं जि निम्हनिके दोष बीजिं स्वइतुगु। थ्व धुंकाः ब्रह्मदेव श्रेष्ठजुया कमेन्ट न्ह्यःने वयाच्वंगु दु। ज्वजलपा शान्तराजजु, ज्याझ्वः नेवाः म्हिगः 162 ति यक्व यक्व सुभाय् धकाः धयादिल। थथे प्रवेशमान शाक्य सिंहजुं चाहिँ सुभाय् धयादी थें तुं अलका देवी मल्लजुं ज्वजलपा शान्तराजजु धकाः च्वयादीगु दु। राजेन्द्र बी श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजजु धयादी थें तुं पुरुषोत्तम मानन्धरजुं थौं पण्डित हेमराज शाक्यया बारे न्यने दत नापं भाजु प्रवेशमान शाक्यया बांलाःगु म्ये न्यने दत। गुरुजु नापं भाजु प्रवेशमान शाक्ययात यक्व यक्व सुभाय् धकाः चाहिँ पुरुषोत्तम मानन्धरजुं च्वयादीगु जुल। पुरुषोत्तम मानन्धरजुया थ्व न्हापांगु खः ला या चाहिँ निक्वःगु कमेन्ट खः ला? छितः छिगु कमेन्टया लागि लसकुस दु। थथे प्रमोद अमात्यजुं तारे माम धकाः धयादिल। अले राजवीर डंगोलजुं, गुरुजु, छिगु महत्वं जाःगु थुगु ज्याझ्वः मदिक्क न्ह्यानावने फयेमा भिन्तुना दु। नापं न्हून्हूकथं ह्यूपाःया लागि चेतना बीगु म्ये न्यने दइ धइगु शुभेच्छा याना धकाः चाहिँ राजवीर डंगोलजुं चाहिँ च्वयादीगु जुल। राजवीर डंगोलजु, छिं धयादी थें न्यागू म्ये झीके साप हे कम जक दु, अप्वः यानाः चाहिँ म्ये मतिनाया म्ये जक खः। अय्‌सां छपु म्ये जिं ज्वना वया। दनिनु दाजुकिजा, दनिनु तताकेहेँ, दनिनु सकल पासापिं, थःत थःम्हं हे म्हसीकेगु निंतिं छरी जुइनु छिपिं धकाः थ्व म्ये चाहिँ हालातःम्ह पति रामेश, रत्नशोभा, दीपा व सुरेन्द्र खः। अले लय् तयातःम्ह सुरेन्द्र श्रेष्ठ, म्ये च्वयातःम्ह पति श्याम तमोट खः। थ्व छिगु चाहिँ विशेष इनापत ध्यानय् तयाः चाहिँ जिं थ्व हाय्‌के त्यनागु जुल। दनिनु दाजुकिजा, दनिनु तताकेहेँ, दनिनु सकल पासापिं। थःत थःम्हं हे म्हसीकेगु निंतिं छधी जुइनु जिपिं। दनिनु दाजुकिजा, दनिनु तताकेहेँ, दनिनु सकल पासापिं। थःत थःम्हं हे म्हसीकेगु निंतिं छधी जुइनु जिपिं। भाषा मदुसा, संस्कृति मदुसा, दइ मखु न्हां थःगु पहिचान। भाषा मदुसा, संस्कृति मदुसा, दइ मखु न्हां थःगु पहिचान। धात्थें अःपुगि व हे जक जुइ, गुम्हेसिके दइ मखु स्वज्ञान। दनिनु दाजुकिजा, दनिनु तताकेहेँ, दनिनु सकल पासापिं। थःत थःम्हं हे म्हसीकेगु निंतिं छधी जुइनु जिपिं। पुर्खां छु दु बियावंगु झीत, छु दु बीत झीके। पुर्खां छु दु बियावंगु झीत, छु दु बीत आः झीके। धन दौलत ला वने फु नं छन्हु, बांलाक माःगु दु थुइके। दनिनु दनेनु तताकेहेँ, दनेनु सकल पासापिं। थःत थःम्हं हे म्हसीकेगु निंतिं छधी जुइनु झीपिं। सुपः छपु ला ब्वने फइ च्वफिना, किपा च्वफिने गबलय् फइ ला? सुपः छपु ला ब्वने फइ च्वफिना, किपा च्वफिने गबलय् फइ ला? थःत म्हसीकाः पलाः न्ह्याकूसा लक्ष्य मतिनीगु दइ ला? दनेनु दाजुकिजा, दनेनु तताकेहेँ, दनेनु सकल पासापिं। थःत थःम्हं हे म्हसीकेगु निंतिं छधी जुइनु झीपिं। दनेनु दाजुकिजा, दनेनु तताकेहेँ, दनेनु सकल पासापिं। थःत थःम्हं हे म्हसीकेगु निंतिं छधी जुइनु झीपिं। न्यनातनादिल 163गू नेवाः म्ये जुल। थ्व धुंकाः न्हुच्छे लक्ष्मी धुसःया कमेन्ट दु। वय्कलं ज्वजलपा शान्तराज दाइ, जिं निसा देसारीगु हाकनं छकः एल्बमया हाकनं छकः लुमना वल धइगु बोलया म्ये इनाप यानागु। तर यः जितः छ यः धइगु म्ये हाय्कल। जिं इनाप यानागु म्ये निसा देसारी व टंकराज शाक्यजुपिं निम्हय्सिनं नं अलग अलग हालातःगु दु। जितः न्यने मास्ति वःगु निसा देसारीजुयागु खः। थौं न्यने दइगु आशाकुति जुयाः पियाच्वना। हस्, सुभाय् धकाः चाहिँ न्हुच्छे लक्ष्मी धुसःजुं च्वयादीगु दु। आः उखुन्हु गय् गय् जुयाः चाहिँ नि छपु धाःगुपति, छपु मेगुपति म्ये हाः वन खनी। आः थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वंपति, सँ भुइ धुंकूम्हपति जुयाः छु धाःगु छु गुकथं थुइका वन ला, थ्व जिं नं धाये मफुत। गल्ती जूवंलि द्वंवंलि चाहिँ क्षमा यानादिसँ। आः हानं थौं छिं धयादीगुपति म्ये चाहिँ अझ नं जिं निसा देसारीया म्ये लुइके मफुत। अय्जूगुलिं अके सतत चाहिँ थुपति छपु म्ये न्यनाः चित्त बुझे यानादिसँ। हाय्केत्यनागुपति म्ये च्वयातःम्हपति किशोर धुसःजुयाच्वन, अले हालातःम्ह अमरराज शर्मा जुइ, सायद चाहिँ नि थुके संगीत नं अमरराज शर्मा हे जुइमाः, न्यनादिसँ। थौं छगू बिहारय्, बिहारय्, थौं छगू बिहारय्, बुराम्ह उपासकं न्हाय्पं बियाः न्यनाच्वन रे, न्हाय्पं बियाः न्यनाच्वन रे। ज्ञानया गुञ्जन, ज्ञानया गुञ्जन, ज्ञानया गुञ्जन बिहारया प्यकुनय् गुनुनुनु यइपुक च्वइच्वन रे। गुनुनुनु यइपुक च्वइच्वन रे। थौं छगू बिहारय्, बिहारय्। अरहत थ्यंगु व च्वंगु थासय् थ्यंकेत यात वं चिन्तन रे। अरहत थ्यंगु व च्वंगु थासय् थ्यंकेत यात वं चिन्तन रे। बुलुगु मिखां नं यचुक खंकल, बुलुगु मिखां नं थासय् ध्यानय् च्वंच्वं थःत थःम्हं हे म्हसीकल रे। द्यान्हु हे मचासे ध्यानय् च्वंच्वं थःत थःम्हं हे म्हसीकल रे। न्यापला च्यापला झिपला छ्युछ्यु, न्यापला च्यापला झिपला छ्युछ्यु, सुगतया पुलि क्वय् थ्यंकल रे, सुगतया पुलि क्वय् थ्यंकल रे। थौं छगू बिहारय्, बिहारय्, थौं छगू बिहारय्, बुराम्ह उपासकं न्हाय्पं बियाः न्यनाच्वन रे, न्हाय्पं बियाः न्यनाच्वन रे। ज्ञानया गुंजन, ज्ञानया गुंजन, ज्ञानया गुंजन बिहारया पिकुने गुनुगुनु यइपुक ध्वइच्वन रे, गुनुगुनु यइपुक ध्वइच्वन रे, गुनुगुनु यइपुक ध्वइच्वन रे, गुनुगुनु यइपुक ध्वइच्वन रे। थ्व म्ये धुंकाः किशोर धुस्वांया कमेन्ट ब्वने। वय्कलं चाहिँ नि बाखं बाज्यायात ज्वजलपा। थ्व पालय् छु च्वये छु च्वये जुल, उकिं छुं नं मच्वये। म्ये जक न्यनेगु मतिइ तयाः मदुम्ह गिरिजाप्रसाद जोशीया च्वसाय्, नारायण गोपालया लसय्, अमरराज शर्माया सलय् तुयुगु भ्वं जिगु म्ये न्यनेगु मतिइ तयाः। थ्व म्ये सुइत सुइत यः, यःपिन्सं लाइक यानादीत इनाप याना। थ्व खँ थुलि हे जुल धकाः चाहिँ नि वय्कलं च्वयादिल। अले थुयां क्वय् चाहिँ नि पिकुं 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 लाःगु चाहिँ नि यक्व हे वयाच्वं। थ्व छु फ्रन्ट जुइ मखु ला, जिं मसिल थुके, जिं ब्वने मफुत। अले वय्कलं चाहिँ थ्व म्हमस्यू फ्रन्टया क्वय् थौंयात थुलि हे जुल, मेगु लिपा च्वये, सुभाय्, जय महामाया धकाः चाहिँ किशोर धुस्वांजुं च्वयादीगु जुल। किशोर धुस्वां भाजु, छिगु चाहिँ नि इनापया म्ये ला जिं हाय्के, तर छगू खँ धाये नि। थ्व चाहिँ नि गिरिजाप्रसाद जोशीया च्वसाय् धकाः धायेगु पति नि। थ्व च्वसाय् धायेगु पति भचा द भचा मछिं थें मछिं थें च्वं खला। अय्जुयाः चाहिँ नि बरु च्वसाय् धायेगु सट्टा वय्कःया म्ये ग्वलय् वय्कःया रचना हे थुकथं धाःसां नं ज्यू नि कि मखुसा, वय्कलं च्वयातःगु धकाः धाःसां ज्यू। थ्व वय्कःया च्वसाय् धकाः धायेबलय् भचा गथे गथे ताः खला। अकिं जिं थ्व खँ मेपिन्त चाहिँ नि मब्याकूसे किशोर धुस्वां नाप ब्याकागु जुल हला। आः न्यनादिसँ तुयुगु भ्वं। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयां नं जिगु मजू। रंग गय् गय्, रंग गय् गय् पात छन्दा, रूप अय् अय् जिगु थजु। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयां नं जिगु मजू। छंगु कलमं च्वःगु बाखं मेगु कलमं च्वके मखु। छंगु कलमं च्वःगु बाखं मेगु कलमं च्वके मखु। छन्त छुं घाः लाःगु दनिसा छंगु घालय् ध्वके मखु। छंगु घालय् ध्वके मखु। खः जि देगः द्यःछा नुगलय् छंगु मतिना जिगु गजू। छंगु आशां फुगु जीवन व्यर्थ फुत जिं धाये मखु। छंगु आशां फुगु जीवन व्यर्थ फुत जिं धाये मखु। आश नं आनन्द हे खः, दुःख गबलें ताये मखु, दुःख गबलें ताये मखु। छं मयःसा दिकी थ्व बाखं पूमवंसां ठीक जू। रंग गय् गय्, रंग गय् गय् पात छंदँ, रूप अय् अय् जिगु थजु। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयां नं जिगु मजू। थ्व म्ये धुंकाः सुमन शाक्यजुया चाहिँ छगू लिंक वयाच्वंगु दु। व लिंक जिं चाय्‌का स्वयाबलय् छपु म्ये जुयाच्वन। थ्व म्ये चाहिँ नि हालातःम्ह, च्वयातःम्ह, लय् तयातःम्ह नं सुमन शाक्य हे जुयाच्वन। आः न्यनादिसँ, छिकपिन्सं नं थ्व चाहिँ नि सायद थ्व न्हूगु म्ये हे जुइमाः, छ्वयाहःम्ह पति सुमन शाक्य खः। ए तुयुमै, ए तुयुमै, छन्त जि यय्‌का च्वना, छं जि यल ला मयल? ए तुयुमै, ए तुयुमै, छन्त जि यय्‌का च्वना, छं जि यल ला मयल? छन्त जिं नुगलय् तया, छंगु किपा स्वयाच्वना। छन्त जिं नुगलय् तया, छंगु किपा स्वयाच्वना। ए तुयुमै, ए तुयुमै, छन्त जि यय्‌का च्वना, छं जि यल ला मयल? न्ह्याथाय् वंसां, न्ह्याथाय् च्वंसां, छ जक लुमना वइ। नःसां त्वंसां, द्यःसां दंसां, छंगु ख्वाः लुया वइ। न्ह्याथाय् वंसां, न्ह्याथाय् च्वंसां, छ जक लुमना वइ। नःसां त्वंसां, द्यःसां दंसां, छंगु ख्वाः लुया वइ। छाय् जितः थथे जुइगु, छंगु रूपय् चित्त नीगु। छाय् जितः थथे जुइगु, छंगु रूपय् चित्त नीगु। ए तुयुमै, ए तुयुमै, छन्त जि यय्‌का च्वना, छं जि यल ला मयल? न्ह्याबलें जिं गुलि जक कुतः यायेगु। छंगु छेँय् जि ब्यू वयेगु, छंगु लँ स्वः वयेगु। छन्त नापलायेत न्ह्याबलें जिं गुलि जक कुतः यायेगु। जिगु मनया खँ गबलय् थुइगु, जितः नं छं तसकं यः धाइगु। जिगु मनया खँ गबलय् थुइगु, जितः नं छं तसकं यः धाइगु। ए टु you मै, ए टु you मै, छन्त जि यय्‌काः च्वना, छ जि यः ला मयः ला। छ जितः गुलि यः धइगु, गथे यानाः जिं क्यनेगु। द्यःयाके नं सदां जिं छन्त हे फ्वनेगु। छ जितः गुलि यः धइगु, गथे यानाः जिं क्यनेगु। द्यःयाके नं सदां जिं छन्त हे फ्वनेगु। उलि जक मखु, छंगु निंतिं जिं थःगु प्राण नं बी फु। उलि जक मखु, छंगु निंतिं जिं थःगु प्राण नं बी फु। यः टु you मै, यः टु you मै, छन्त जिं यय्‌काः च्वना, छ जि यः ला मयः ला, छ जि यः ला मयः ला, छ जि यः ला मयः ला। थौं ज्यापुन्हि यलय् मंगलय् कात्ति दबुलिइ परम्परागत नेवाः संगीत उत्सव जुइगु न्हि जुयाः थौंया ज्याझ्वः नं 45 मिनेटं अप्वः न्ह्याः वंगु जुल। आनन्द मोहन रञ्जितजुया कमेन्ट थुकथं च्वयातःगु दु। शान्तराज भाजु, छिसकःपिनिगु चिंकातःगु, चिंका मतःगु नेपाल भाषाय् आखः ग्वःयागु खँल्हाबल्हा न्यनाः मास्टर पुण्यरत्न बज्राचार्य, ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य व धर्मरत्न यमपिनिगु क्लासय् ब्वनाच्वनागु लुमंसे वल धकाः चाहिँ नि आनन्द मोहन रञ्जितजुं चाहिँ नि च्वयादीगु जुल हला। धायेबलय् छिसं चाहिँ नि न्हापा नेपाल भाषा कयाः चाहिँ नि ब्वनातःगु जुल खनी, उबलय् पुण्यरत्न बज्राचार्य, ईश्वरानन्द, तर धर्मरत्न यमि चाहिँ नि मास्टर धइगु चाहिँ नि जिं मस्यू हला, पुण्यरत्न बज्राचार्य नं स्यू, ईश्वरानन्द नं स्यू। तर छितः चाहिँ थ्व न्ह्याइपुल धाःगु खँ न्यनाः जितः नं न्ह्याइपुया ताःगु जुल। चाहिँ नि छिगु कमेन्ट ब्वने दयाः जितः चाहिँ नि न्ह्याइपुताल। निन श्रेष्ठजुं नं छपु म्ये इनाप यानादीगु जुल। वय्‌कलं इनाप यानादीगु म्येया बोल थुकथं दु। गथे गंसि जुल, छु पीर जुल छन्त, थुखे वा नारी छकः स्वयाबी जिं। थ्व चाहिँ नि सायद चाहिँ नि विष्णु जलमिया चाहिँ नि संगीतया म्ये जुइमाः, वय्‌कलं च्वयातःगु नं जुइमाः। थ्व म्ये हालातःपिं सु जुइ ला जिं मसिल, तर जिं अन्दाज यानाः धाये थ्व म्ये न्यनेधुंकाः। आः रमेश कपालीजुया चाहिँ नि कमेन्ट ब्वनेगु बिचाः याना। सकल न्यंपिन्त ज्वजलपा व अभिवादन। सदां थें थुगु नेवाः म्ये ज्वलया 162 नं प्वंक न्यना। यलय् च्वंम्ह नांजाःम्ह पण्डित अभयराज पण्डितया निगू पुस्ताया हिरा थें ज्याःम्ह धर्मादित्य धर्माचार्य शिष्य पण्डित हेमराज शाक्यत म्हमस्यूपिं झन म्हसीके फय्‌क न्ह्यब्वयादीगु वय्‌कःया जीवनी न्यने खन। वय्‌कलं थें थःम्हं सःगु, स्यूगु, कर्पिन्त नं सय्‌के सीकेमाः धइगु भावना तल धाःसा अवश्य नं झीगु लिपि जक मखु, तजिलजि व भाय् नापं थ्व विश्व ब्रह्माण्डय् चन्द्र सूर्य दतले तनी मखु, थ्व ध्रुव सत्य खः। वय्‌कलं थःम्हं जक सय्‌काः सीकाः मगाः, कर्पिन्त नं जिं थें सय्‌काः सीके फयेमा धकाः यानादीगु कुतलं थौंकन्हय् झीगु लिपि सय्‌के सीके अःपुगु खः। वंगु ल्याखय् मंगल म्ये, जागरण म्ये, ख्यालि म्ये, बुद्ध भजन व मतिना म्ये नाप न्यापु म्ये थ्वय्‌कादिल। नापं न्हुछिलक्ष्मी धुसः इनापया म्ये महासें मेगु हे म्ये हाल धकाः वय्‌कलं धयादिल। अथे हे जिं नं मुक्कं चित्तधर हृदय सुगर सौरभय् दुथ्याःगु म्ये इनाप यानागु खः। मेगु हे म्ये हाय्‌कादिल, गुगु म्ये थौं तक नं मन्यनानि। वास्तवय् जिं मिजंया सलय् ज्ञानमाला भजनं पिकयातःगु म्ये तातुनागु खः। तर मिसाया सलय् नं थ्व म्येयात मोडिफाई यानाः हालातःगु दु धकाः थौंतिनि सिल। थुकिया लागि म्ये च्वयाः लय् तयाः बाजं थानाः म्ये हाःपिं लगायत सकल सर्जकपिन्त जिगु हानं छकः अभिवादन धकाः वय्‌कलं चाहिँ नि थःगु चाहिँ नि कमेन्ट क्वचाय्‌कादीगु जुल। रमेश कपालीजु, छिं धयागु म्ये चाहिँ नि दुथ्याके मफुगुलिं जिं क्षमा फ्वनाच्वना। रवि जोशीजुं गायक रत्न बेहोशीजुं हालातःगु पति नेवाः म्ये छपु इनाप यानादीगु जुल। रवि जोशीजु, छिं धयादी थें जुयाः चाहिँ नि थ्व हायेकात्यनागु म्ये चाहिँ नि रत्न बेहोशी सले मखु, रत्न बेहोशीं च्वयाः वय्कलं लय् तयातःगु पति म्ये खः। थ्व म्ये हालातःम्ह धाःसा सुमन कपाली व निशा दिसार खः। न्हिले जुले छ हे जक झस झस लुमनी। न्हिले जुले छ हे जक झस झस लुमनी। मन माने मजुल, छन्थाय् वया छु जुल। मन माने मजुल, छन्थाय् वया छु जुल। सुमरगु ताक स्वयावा, जियो मदय्चा। सुमरगु ताक स्वयावा, जियो मदय्चा। सुमरगु ताक स्वयावा। झले दाजु कसी तता, बिन्ति जिगु न्यँ रे छता। झले दाजु कसी तता, बिन्ति जिगु न्यँ रे छता। जःलाखःला छु छु धाल, मन जिगु अथे ख्वल। जःलाखःला छु छु धाल, मन जिगु अथे ख्वल। सुमरगु ताक स्वयावा, जियो मदय्चा। सुमरगु ताक स्वयावा, जियो मदय्चा। सुमरगु ताक स्वयावा। न्ह्याम्हेसिनं न्ह्यागु धाःसां च्यूताः कायेगु याये मते। न्ह्याम्हेसिनं न्ह्यागु धाःसां च्यूताः कायेगु याये मते। जःलाखःला धइपिं कतःस्युंगु स्वयेपिं। जःलाखःला धइपिं कतःस्युंगु स्वयेपिं। खँ जिगु थु ला मथु ला, जि यःम्ह मैचा। खँ जिगु थु ला मथु ला, जि यःम्ह मैचा। खँ जिगु थु ला मथु ला। छंगु माया तेतु तेला, मस्यू जितः छुया छुया। छंगु माया तेतु तेला, मस्यू जितः छुया छुया। मन ज्ञान जात क्यना, गुरु भाजु हल ख्याना। मन ज्ञान जात क्यना, गुरु भाजु हल ख्याना। आः ला जि मखु थें जुल हं, जि यःम्ह दाइचा। आः ला जि मखु थें जुल हं, जि यःम्ह दाइचा। आः ला जि मखु थें जुल हं। ल्यय्म्ह भूत पुना जुइ, निगू सास जुल जुइ। ल्यय्म्ह भूत पुना जुइ, निगू सास जुल जुइ। आः नं थ्व छेँ धया च्वंसा म्वाःगु जात्रा छंगु जुइ। आः नं थ्व छेँ धया च्वंसा म्वाःगु जात्रा छंगु जुइ। खँ जिगु थु ला मथु ला, जि यःम्ह मैचा। खँ जिगु थु ला मथु ला, जि यःम्ह मैचा। खँ जिगु थु ला मथु ला। न्यंमि पासापिं, झीगु थ्व ज्याझ्वः 45 मिनेटया खः, तर थौं ठ्याक्कै 1 घौ वने धुंकल। अले थुइ मध्ये नं छपु म्ये चाहिँ अझ नं हाय्केगु चाहिँ नि थन ल्यं दनिगु खः। सरजु ताम्राकारजुं इनाप यानादीगु गंगा माइया चाहिँ नि म्ये छपु थन चाहिँ हाय्के मफइगु जुल। अकेया लागि जिं क्षमा फ्वनाच्वना। थ्व म्ये लिपिया वालय् हाय्केगु बचं बियाः थौंया चाहिँ नि ज्याझ्वः क्वचाय्केगु चाहिँ नि बचं कयाच्वना।